सुन तो दीदी, अब्बड़ दिन होगे मछरी खाए के मन करत हवय, कइसे बनथे बता तो। अच्छा, त मछरी ला डरे हस? लाबो दीदी, बता ना तैं ह कइसे बनाथे तेला पहिली। त पहिली मछरी लाबो, तहाँ ओला बिसरइन बिसरइन महाकथे, त ओला 1 किलो निरमा डार के अइसे घसर घसर के ओला ब्रश मार के अच्छा से धोबो, तहाँ फेर ओला कुटी कुटी काटबो टंगिया म। तहाँ टंगिया म काटे के बाद ओला तेल म हल्दी, मिर्ची, नमक, धनिया, मसाला, सब मसाला उसाला डार के तेल म तल के निकालबो। तहाँ फेर ओला फ्रिज म रखबो। फ्रिज म रखे के बाद तहाँ फेर ओला धूप म सुखोबो। तहाँ फेर तेल म तल के निकालबो। ओखर बाद तहाँ फेर फ्रिज म रख के सुखोबो धूप म। तहाँ ओला फेर पीस देबो एकदम बुकनी पिसान कस। अउ पिसान कस पिसा जही, ओखर बाद फेर ओला अई पिसान कस होही तहाँ ओला खाबो दीदी। अतका भूखा गे हस वो, थोरकन धीरज तो धर, अभी टाइम हवय। ओखर बाद तहाँ ओला लड्डू बनाबो। अउ बन जही, ओखर बाद तहाँ फेर लहसुन, प्याज सब ला एक ठा कपड़ा म बांध के अउ बनाबे लड्डू मछरी के, तेन ला सब ला घुर्रा म लेके फेंक देबे। तहाँ फेर बिलई उठा के खाही, तहाँ फेर पकड़ के रांध के तैं खा लेबे।